नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी है। न वक़्तु ठठो मां ख़बर ॾींदा आलू त शमूलियत प्रोग्राम वार्ड नंबर 3 ठठो जे मुख़्तलिफ़ बिरादरनि जे माण्हुनि जमायतुल इस्लामी में शमूलियत कई। ज़िला अमीर जमायतुल इस्लामी ठठे जे अल्ताफ़ अहमद मल्ला शमूलियत करण वारनि मेंबरनि खां हलफ़ खणायो ऐं इन मौक़े ते अमीर जमायतुल इस्लामी ठठे जे अब्दुल्ला आदम गांधरो ख़िताब कंदे चयो आहे त ठठे शहर की आवाम जे गरीब माण्हुनि जे मिस्किन माण्हुनि जे हारी मजदूर केबिन वारो बेकरी वारो गडागरी वारो रशी वारो हिन जे दिलनि जे अंदरि जेको वॾनि जो ख़ौफ़ पियल आहे हीअ अगरि पाण कढण में कामयाब थी वियासीं नौजवान जेके असां गॾु थी रहिया तव्हां सम्झा थो त हे वॾेरा जेके चंद माण्हू आहिनि ठठे शहर जे अंदरि चंद माण्हू आहिनि जेको तव्हांजे मथां हुकमरानी कंदा चंद घर आहिनि चंद ख़ानदान आहिनि जेको आहे हर शइ में MP MLA हुअनि कारोबारी तबिको हुआ है पाण त मुलाज़िम आहियूं मज़दूर आहियूं हिन जा बड़ा फिर लिया पाण सां गुलाम थी विया ऐं चंद माण्हुनि जे करे सॼो खटको जेको आहे झटमार लॻो पियो आहे कब्ज़े में आहे उन ठठे शहर जे कब्ज़े मां छॾण जे करे जोनेजा कॉलोनी खे माना तरक़ी ॾियारण जे लाइ कची आबादी खे जेको तरक़ी ॾियारण जे लाइ पंहिंजे दोस्तनि खे जेको गरीब माण्हुनि खे पंहिंजे पेरनि ते बीहारणो आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।